लाइफ में कैसे टाइप से दूल्हा पसंद है? दिन हो कहा था, दुल्हनिया बर दूल्हा उल्हा देखत हस कि? अभी नहीं करे, अभी समय है, अभी काम करना है। अच्छा, जोहार संगवारी, तो हमारे साथ में छत्तीसगढ़ के सबसे लोकप्रिय जोड़ी, जेकर नाम है भैया, एकदम छोटे छोटे पूछबोन, ज्यादा बड़े बड़े सवाल के जवाब मत दो। हाँ, हाँ। रैपिड पूछ देबोन ज्यादा होही त। तो संगवारी, हमारे साथ में है सुपरस्टार जीतू दुलारवा और ओकर सुपरहिट जोड़ी शालिनी विश्वकर्मा जी। तो संगवारी हो, अपन के पिक्चर आथे, का बोलना चाहत हो? हमर फिल्म आवत है 25 जुलाई को, तो यही बोलना चाहत हन कि सब झन श्याम सिनेमा में 12 बजे लगही हमर शो ह, अउ छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में लगत है। आप मन के जेती बर तीर पड़ही, तेती बर हमर फिल्म ला 25 जुलाई को देखे बर जाहू, जीतू के दुल्हनिया ला। तो दुल्हनिया से पूछथन, दुल्हनिया, आप मन ह दूल्हा ल भगा ले, वैसे लगत है, मतलब बुलेट ला देख के। हाँ, अभी तक तो वैसने दिखत है, लेकिन ये मोला भगाए, मैं ह एला भगाऊं कि ये मोला भगाए, ये तो पूरा पिक्चर ला देखे के बाद समझ में आही। देखे के बाद लगत है भयंकर जोश में है भैया, हीरोइन है, पता नहीं का का गुल खिला है। तो एमे कोई मजेदार गुल उल के बारे में बता दो, शूटिंग के दौरान का का होइस हे? वही तो मेन मसाला है, ओला बताबो तान तुमन देखे बर नहीं आहू ता। शूटिंग के बात करत हन, मेन पिक्चर ले। शूटिंग तो वही, अरे जो बुलेट चलात आप मन देखे हो ना, वो बुलेट ला चलात ले मोर बुखार हो गे रहिस हवय, हालत खराब हो गे रहिस मोर। देखो भैया, शूटिंग के दौरान बुखार लगे तो पिक्चर देखे बर तो मन हो, का नहीं आओ तो फिर से बुखार लग जाही, ओकर ले अच्छा मन पिक्चर देखे ला हो। तो जीतू भाई, आपके एक्सपीरियंस गाना के बाद जैसे बहुत पॉपुलर होइस आप मन के गाना, तो दर्शक मन से उम्मीद भी आप मन के बहुत ज्यादा है, तो पिक्चर के एहे में बताते विषय में कुछ। हाँ, सोन के नथनी जो हमर गाना रहिस हे, वायरल गाना रहिस हवय, 120 मिलियन क्रॉस हो चुके हवय। तो वो गाना के बदौलत हमन ला बढ़िया नाम मिलिस हे। ओकर पहले हमन काम करत आवत रहेन, स्ट्रगल करत रहेन बहुत, अउ मेहनत अउ किस्मत से वो गाना अच्छा हिट हो गए, वायरल हो गए, तो लोग हमन ला ज़्यादा जाने बर धर लिस, है ना। तो वही सिलसिला लगातार एल्बम के दौर हमर चलते रहिस हे, सब दर्शक मन हमन वो जोड़ी ला पसंद करिस, फिर डिमांड करिस कि अब फिल्म में आना चाहिए करके। तो फिल्म में आना चाहिए तो जीतू शालिनी के जोड़ी तो सब हिट हवय चे। जी। तो ओला हमन सोचेन कि होम प्रोडक्शन से बात करेन कि हाँ, एला हम फिल्म बनाबो, अउ हमर जोड़ी ला जैसे लोग, दर्शक मन हमन ला पसंद करथे, वैसने टाइप के फिल्म बनाबो। तो आज वो दिन आ गे हवय, 25 जुलाई को हमर फिल्म लगही, हमर जोड़ी में शालिनी अउ विश्वकर्मा अउ जीतू दुलारवा के जोड़ी में आप ला फिल्म देखे बर मिलही। दुल्हनिया जी, ये पिक्चर में आप मन शायद प्रोडक्शन भी करो, आप मन निर्माता के रूप में पहली पिक्चर है, ऐसे? ऐसे होथे कि इतना बड़े फिल्म ला तो अकेले झन निर्माता ह नहीं कर सके, है ना? तो हमर जो मेन निर्माता है, वो हवे हमर देवेंद्र सर, देवेंद्र सर मेन निर्माता है। और दूसरी चीज़ ये कि जब पिक्चर के नाम के वो होथे ना, रजिस्ट्रेशन होथे, तो हमन ये नाम ला पहले से रजिस्ट्रेशन करवा डरे रहेन, मतलब एक नहीं, दो तीन अउ नाम ला कर डरे रहेन, काबर कि पिक्चर के बाद तो हमन सोन के नथनी के गाना के बाद तो बहुत सारा पिक्चर के लाइन लगे रहिस, लेकिन वो कहीं ना कहीं कोई ना कोई रीजन से मतलब नहीं हो पावत रहिस हवय, कहीं ना कहीं कारण रहिस हवय। तो हमन पहले से रजिस्ट्रेशन करवा लेन, हमन के प्लान भी रहिस कभी भी पिक्चर करबो तो हमन के नाम से, हमर पिक्चर में भी ये भी बता देथों आप मन ला, हमर ओरिजिनल नाम है जीतू अउ शालिनी, और जीतू के नाम से ही पिक्चर ही करके, तो फाइनली जीतू के नाम से करे हन। और रही बात निर्माता के, तो हमर मेन मुख्य निर्माता है देवेंद्र सर। हाँ, तो जैसे कि आप मन के रिया नाम है, तो पिक्चर के दौरान आप मन ह कैसे टाइप से, मतलब नाम सेम है, तो जैसे एक्टिंग करो आप मन ह, तो रियल टाइप से, मतलब? हाँ, रियल ही लगही, काबर कि जैसे हमन ला पसंद करथे हमर पब्लिक हा, हंसना, बोलना, गुदगुदाना, मारपीट होना, ये तो हमर रथे च, जानत हो आप मन ह। होत रहिथन, ओरिजिनल में होत रहिथन, तो हमर शूटिंग में भी होन, काबर कि हमरे पैटर्न के पिक्चर है ना, हमरे पैटर्न के कहानी लिखे दादा, उत्तम तिवारी दादा। हमन आप मन ला पूछे रहेन सवाल कि आप मन के शादी होय कि नहीं होय दोनों के, जनता में अभी भी लगथे कि आप मन दोनों शादीशुदा हो। हाँ। नहीं, शादी तो मोर हो गए है, अभी 4 महीना होए, लेकिन एकर साथ नहीं होए। सुन ले संगवारी हो। तो नहीं होए, काकर साथ नहीं होए। एकर शादी नहीं होए। दुल्हनिया के शादी नहीं हो कहा था, दुल्हनिया बर दूल्हा उल्हा देखत हस कि? अभी नहीं करे, अभी समय है, अभी काम करना है दोनों झन ला साथ में, तो थोड़ा कुछ दिन समय है, जैसे भी एकर होही त इहू गुप्त रूप से सूचना दे दिही, सब ला मिल जाही कि कौन एकर राजकुमार होही। तो आप मन ला रियल लाइफ में कैसे टाइप से दूल्हा पसंद है? मोला जीतू तो शादी हो गए, अब बेचारा वो बुक हो गए। हाँ, मोला ना मोर बात माने वैसने दूल्हा पसंद है, मोरेच बात माने। वो ये सवाल के जवाब ना हर लड़की वैसनेच किही, 80% लड़की बोलही कि बढ़िया मोर बात माने भाई, और कैसे दूल्हा चाहिए। वो तो सब 80%, आप बताओ ना, 20% में। ना, मैं हरव ना, मैं हूँ 80% में आथों, मैं 20% में नहीं आऊँ, मैं हूँ 80% में आथों, मैं हूँ ला वो बढ़िया मोर बात माने, मोर बात सुने, वैसने दूल्हा चाहिए भाई। तो ये पिक्चर जैसे बनाओ तो प्लानिंग कब से रहिस आप मन के पिक्चर के? हमन दिसंबर में प्लान करें। दिसंबर। प्लान तो बाकी वो पिक्चर के पहले से होत रहिस, मैं बताऊँ, जैसे कि सोन के नथनी के बाद, लेकिन कहीं ना कहीं कुछ ना कुछ कारणवश से सक्सेसफुल नहीं हो पात रहिस हे, कोई जगह स्टोरी रेडी हो जात रहिस हे, डेट डिसाइड हो जात रहिस हे, कभी स्टोरी नहीं समझ आइस, कभी पेमेंट पानी नहीं समझ आइस, बहुत सारा रीजन होथे, बहुत सारा कारण होथे। लेकिन ये जो पिक्चर है, ये एकदम फाइनली हो गया हमर मन के कि अब तो आना हे, करना हे। अउ हमन दिसंबर में प्लान करे हैं हमन एकर, मतलब पिक्चर के अब शूटिंग चालू करबो अइसे करके। बताओ, और ये आप मन के लीड पहला पिक्चर, एकर पहले आप मन साइड नहीं, अउ कर चुके हूँ मैं। लीड अउ करे बिरनपुर शायद हूँ ना आपके? बिरनपुर करे हूँ, लेकिन वो नहीं आए हे। ओकर से पहले वो आए रहिस हे, मोर सतरंगी 420 आए रहिस हे। बेटा पिक्चर में आए रहिस हे, जेमे वो गाना जुगुर जुगुर वाला बहुत हिट होए रहिस हे। हाँ, और का बोलथे, डार्लिंग प्यार झुकता नहीं में सेकंड लीड रहिस मोर। हाँ, झमाझम नाच लेते वो गाना जो रहिस हे, वो तो सरप्राइज पैकेज रहिस हे दर्शक मन के लिए। सरप्राइज रहिस हे। जीतू भाई, आप मन के पहला रहिस हे? हाँ, पहला फिल्म रहिस हे। लेकिन लगिस नहीं, काबर कि आप मन शुरू से एल्बम में काम करते हो। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, कोई अइसे डर झिझक अइसे वाला बात नहीं रहिस हे, बढ़िया शानदार काम करे हूँ और दर्शक मोला मया दिही, अतका मैं उम्मीद करत हूँ। मैं बतौर एक दर्शक सवाल पूछना चाहता आप मन से, हमर दर्शक मन के हम कमेंट पढ़थन हमन ह, तो हमन ला बोले जाथे कि छत्तीसगढ़ी फिल्म में ना गाना बहुत अच्छा बनाथे, एकदम मस्त टॉप क्लास के बनाथे, लेकिन स्टोरी अउ थोड़ा सा ना पिक्चर में मार खा जाथे अइसे करके, एकर बारे में? नहीं, वो अपन अपन नजरिया हे वो, है ना, अपन अपन नजरिया, दर्शक कैसे स्टोरी पसंद करथे। लेकिन हमर छत्तीसगढ़ में तो लगभग मया मोहब्बत के फिल्म ल ही पसंद करथे, काबर बड़े बड़े धुरंधर धुरंधर डायरेक्टर मन अच्छा अच्छा फिल्म बनाइस, दाऊ मंदरा जी जैसे फिल्म बनाइस, भूलन the match जैसे, बेनाम बादशाह जैसे फिल्म बने हवय, दर्शक बिल्कुल जावय नहीं देखे बर अइसन फिल्म, इतना अच्छा फिल्म बने रहिस हे, इंटरनेशनल अवार्डी फिल्म हे भूलन the match. त दर्शक के फ्लेवर के अनुरूप ही हमन ह फिल्म बनाथन, ताकि प्रोड्यूसर ला नुकसान भी मत होवय, अउ अगर ओकर काम धंधा हे तो भाई पैसा तो चाहिए ना, तो इसलिए ऐसा फिल्म बनाथे ताकि लागत निकल सके और दर्शक के मनोरंजन भी हो जाए। ज्ञान तो सब बांटत हे, तो ज्ञान बांटे के का मतलब, तेकर ले मनोरंजन कर ले, होना चाहिए, है ना? एंटरटेनमेंट होना चाहिए सब। तो कहे के मतलब बहुत बहुत धन्यवाद। चलिए, आप मन लंबा समय नहीं लेन, काबर कि अउ भी हमर भाई मन हे, तो बहुत बहुत धन्यवाद आप मन के समय दे ओकर लिए। तो संगवारी हो, ए रहिस हे जीतू दुल्हनिया, दोनों कोई के भैया जोड़ी आथे 25 तारीख के, ठीक है। बस फोटो, फोटो। अच्छा। फोटो।